प्रत्यानिषदहस्पः समुद्रवती सावित्री हनो देवी मही धरणे मोहद्युतिष्ठुदुर्गस्पः शृङ्गे शृङ्गे यज्ञे यज्ञे विभीषणीन्द्रपत्नी व्यापिनी सुरसिंहास्पः वायुपरि जलशयिनी सैन्धारा सत्यन्दो प्रमेधिनी शोभनपुत्तङ्गायास्पः धनुर्धरायै विद्महे सर्वसिद्ध्यै तन्नोधरा प्रचोदयास्पः ॐ भोस्पः ॐ भवस्पः ॐ सुवस्पः ॐ भूर्भुवस्वस्पः अदितेन मुद्गस्तानमतं सर्वदेव सर्वत्रासादेः पूर्वोक्तमुनशेषशिष्टायां सर्वदशेषमानस्य यज्ञसम्पूर्णसाधनं पूर्णाहुतिं करिष्यामि अहिर्बुद्धिः ऋषिः अनुष्टभ्यन्दः श्रीचक्रस्वरूपी श्रीहरिर्देवता अचक्रात्मने तम बीजं सुचक्रात्मने शक्तिकेलः धीचक्रात्मने अस्त्राय फटभोर्भोद ओ अचक्रात्मने अंगुष्ठाभ्यो नमः विचक्रात्मने तर्जनीभ्यो नमः सुचक्रात्मने तर्जनीभ्यो नमः धीचक्रात्मने नामिकाभ्यो नमः समचक्रात्मने कनिष्ठिकाभ्यो नमः ज्वालाचक्रात्मने करतलकरपृष्ठाभ्यो नमः अचक्रात्मने हृदयाय नमः विचक्रात्मने शिरसे स्वाहा सुचक्रात्मने शिखाय षड् धीचक्रात्मने कवचाय हुम् समचक्रात्मने नेत्रत्रयाय षड् ज्वालाचक्रात्मनास्त्राय भटभोर्भोसनं दिग्बन्धः शङ्खचक्रधरं देवं कोटिसूर्यसमप्रभा शत्रूणां नाशनार्थं च अस्त्रचक्रं नमाम्यहम् जपे विनियोगः ओम स्वस्ति पूर्णमुखात्मनमुष्टाभ्यं तेजो राशितर्ज्यं सोमराशिमजुन्दनुद्रानां गाभवन् सहस्राशकेष्काभ्यं वैश्वान् राय करतलकरवृष्टाभिषेकं हृदयान्यासा भूर्भोसनं दिग्बन्धः ज्ञानं सप्तहस्तचतुशृङ्गो सप्तदेशोद्विशेषकः नृपात्प्रसन्नवदनशुकाशेन शिशिष्पदः स्वाहां तु दक्षिणे पार्श्वे देवीं वामे स्वधां सुधां भ्यभ्रदक्षिणहस्तेषु शक्तिमन्नं सृजन् अग्नि को दिखा के वेदी में रख दीजिए दिखा के वेदी में अग्नेन मध्यायामि आवाहयामि आनंदचितात्मने सर्वान्तरात्मने श्रीमद्वेङ्कटेशाय मङ्गलम् परस्मै ब्रह्मणे पूर्णकामाय परमात्मने प्रयुञ्जे परतत्त्वाय वेङ्कटेशाय मङ्गलम् मङ्गलम् कौशलेन्द्राय महनीय गुणात्मने चक्रवर्ति वेद वेदान्त वेद्याय मेघश्यामलमूर्तये पुंसां मोहनरूपाय पुण्यश्लोकाय मङ्गलम् आनन्दमङ्गल कर्पूर नीराजनं शं दर्शयामि सर्वाभिरेवैनं देवताभिरुद्धरति यावतीर्वै देवतास्ता सर्वा वेदविधि ब्राह्मणे वसन्ति तस्मात् ब्राह्मणेभ्यो वेदविधिभ्यो दिवे दिवे नमस्कुर्यान्नां श्रीलं कीर्तये एता एव देवता प्रीणातु पर्याप्त्या अनन्तरायाय सर्वस्तोमोतिरात्रोत्तममहद्भवति सर्वस्याप्ते सर्वस्य जित्यै सर्वमेव ॐ विसर्गबिन्दुमात्राणि पदपादाक्षराणि शरणम् न्यूनानि चातिरिक्तानि क्षमस्व जगदीश्वर अपराधसहस्राणि क्रियन्ते हर्निशं मया तानि सर्वाणि मां देवा क्षमस्व पुरुषोत्तम क्रिया मध्ये मंत्र तंत्र स्वर वर्ण ध्यान नियम न्यूना अतिरिक्त लोपदोष प्रायश्चित्तार्थम ओम नमो नारायणाय ओम नमो भगवते वासुदेवाय विद्महे वासुदेवाय विष्णु प्रचोदयात् कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्धात्मना वा प्रकृते स्वभावात् करोमि यज्ञ सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि सर्वं श्रीकृष्णार्पणमस्तु कलशको प्रदानं श्री नारायणार्पितमस्तु आवाजतं सर्वे देवताभ्यो नमः तथा स्थानं प्रतिष्ठा अवोत्तराताता अवदक्षिणाताता अवचोर्ध्वाताता अवधराताता सर्वतो मामहि पाहि समन्ता त्वं वाङ्मय त्वं चिन्मय त्वमानन्दमय त्वं ब्रह्ममय त्वं सच्चिदानन्दा द्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि
त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि सर्वं जगदिदं तत्तो जायते सर्वं जगदिदं तत्तो तिष्ठति सर्वं जगदिदं त्वयि लयमेषति सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति अनुस्वारश्चाद्यरूपं बिन्दुरुत्तररूपं नानासन्धानं सहितासन्धिः सैषा गणेशविद्या गणगर्षे निश्चित गायत्री छन्दः श्रीमहागणपतिर्देवता ॐ गङ्गणपतये नमः एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात् एकदन्तं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारिणं ऋणं च वरदं हस्ते बिभ्राणं मूषकध्वजं रक्तं लम्बोदरं सुर्वाकरणकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पै सुपूजितं भक्त्यादो प्रगते पुरुषात्परम् एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरः नमो प्रातपदये नमो गणपतये नमः प्रबलपदये नमः श्रेयस्तु लम्बोदराय एकदन्ताय विघ्नविनाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमः शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमः माहुदावृतुषेधानो जधन्नेनातिरोहति एतावांश्यमहिमातो जायाश्च भूरुगः पादो सुप्स्वाभूतान् त्रिपादस्यामृतं दिवे त्रिपादो द्वौतैर्पुरुगः पादो सेहा भवतु पुनः ततो विगवङ्गरामशासनानसने अवेदतो विराडजायत विराजो अधिपूर्वः सजातो अत्यर्जतपचान् भूमिमतो पुरः तस्मादित्यासर्वभूतः सामानि दद्भिर्छन्दा गुंसि जगनिरे तस्मादजायन्त जे केचो भयादतः भावो हजमिरे तस्माजाता भजा भयः तं चन्द्रं पादहिर्परोक्षं पुरुषं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावः आत्राय्याकर्णेभ्यस्तीं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावः महावः जातवेदो लक्ष्मीं मदपकामनीं यस्यां हिरण्यं प्रभूतं गावो दास्योधान् विदिनेरं पुरुषाणः यस्य प्रयतो भूत्वा जुह्यादर्जमर्वः सूत्रान् अर्जुन